उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल हा प्रधानमंत्री ला लिखिन चिट्ठी, कारण रहिसे कि रेलवे के जो यात्री ट्रेन हे ओकर नियमितीकरण ला लेके लिखे हावे ये चिट्ठी ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिख के छत्तीसगढ़ से गुजरने वाला ट्रेन के नियमित परिचालन करे के मांग करे हें। मुख्यमंत्री ह पत्रकार मन ले गोठबात करत किहिन कि कतको ट्रेन ला अचानक रद्द कर दे जाथे, उहें बहुत अकन ट्रेन के परिचालन लाखों यात्री मन ला रोज परेशानी के सामना करना पड़थे, ओमन के आए जाए के काम भी प्रभावित होथे। वंदे भारत ट्रेन के हरी झंडी दिखा रहे हैं। दूसरी तरफ लगातार छत्तीसगढ़ में ट्रेनें रद्द हो रही है और समय पे नहीं पहुंच पा रही है। और दूसरी तरफ कोई दुर्घटना होती है तो रेल मंत्री जाते हैं, उद्घाटन प्रधानमंत्री करते हैं। तो आज आवश्यकता छत्तीसगढ़ के विरल बसाहट को देखते हुए ये ट्रेन की जितनी भी सुविधा हैं, हालांकि पर्याप्त तो नहीं कहा जा सकती, लेकिन जितनी भी सुविधा है वो सही समय में संचालित तो हो, स्टेशन में रुके तो, यात्री अपने गंतव्य तक पहुँचे तो। और इसके लिए ज़रूरी है कि समय का पाबंद होना चाहिए और सही समय में ट्रेन छूटे और गंतव्य तक पहुँचे, इसलिए यात्रियों की सुविधा के लिए मैंने ये पत्र लिखा। मुख्यमंत्री किहिन कि दक्षिण पूर्व मध्य रेलवे अउ दूसर रेलवे क्षेत्र डहार ले अचानक रेलवे के गाड़ी मन के निरस्त करे के जानकारी आथे अउ ओमा यहू कई बार नइ बताए जाए कि ये यात्री ट्रेन मन कतका दिन तक के रद्द रही। एखर से अवइया जवइया यात्री मन अपन यात्रा की योजना नइ बना पाए। ओमन ला कहीं अवई जवई में घलो लगातार परेशानी के सामना करना पड़त हे। केंद्र सरकार ला ये विषय में ध्यान देके जम्मो ट्रेन के परिचालन नियमित समय में करे के व्यवस्था करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। पूर्व विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक के कहना हवे कि राहुल गांधी के सांसदीय सदस्यता अभी अस्थायी रूप से आदेश हवे। किसी भी कोर्ट के निर्णय को इसी प्रकार से उनको मनाना चाहिए और सबको स्वीकार करना चाहिए, चाहे माननीय उच्च न्यायालय का निर्णय हो या सुप्रीम कोर्ट का निर्णय हो। वैसे ये जो अभी आया है, आपको मालूम है कि ये पूर्ण निर्णय नहीं है, बल्कि स्टे है। अधीनस्थ न्यायालय के जो निर्णय हैं, उस पे रोक लगाई गई है, और रोक लगाई गई है तो इसलिए इसके अभी निर्णय बाकी है। जब निर्णय आएंगे, तो जो भी आएंगे, हम भी स्वीकार करेंगे और उनको भी स्वीकार करनी चाहिए बड़े मन से। मुख्यमंत्री भूपेश बघेल के आश्वासन के बाद अनुकंपा संघ अपन धरना ल करिन खत्म। अनुकंपा नियुक्ति के मांग ल लेके पाछू 300 दिन ले आंदोलन करत महिला मन के आंदोलन ह मुख्यमंत्री ले मिले आश्वासन के बाद आज समाप्त हो गिस। ए विषय म अनुकंपा संघ के प्रांतीय अध्यक्ष माधुरी मृगे ह बताइन कि मुख्यमंत्री ह आश्वासन दे हें कि उनकर मांग ऊपर सहानुभूतिपूर्वक विचार करे जाही। उहें, प्रमोद चौबे के कहना रहिसे कि अनुकंपा नियुक्ति के मामला में कतकोन संवैधानिक मामला भी रहिथे, इही पाय के एमा विचार करे म देर होत रहिस हे। फेर मुख्यमंत्री के आश्वासन के बाद अब ये मामला ह शांत हो गे हे। हम लोग 307 दिन से धरना स्थल में बैठे हुए थे और हमारी एक ही मांग थी कि हमको कहीं भी रोजगार मिले। माननीय मुख्यमंत्री, हम लोग आंदोलन को स्थगित करें, माननीय मुख्यमंत्री जी हमको बुलाए थे और हम लोग गए थे। बहुत ही अच्छा ठोस आश्वासन मिला है कि हम लोगों की जल्दी से नियुक्ति होगी। अब हम लोगों को अभी कांग्रेस भवन भी बुलाया गया है और अब तो सीएम साहब बहुत ही जल्दी निर्देशित करेंगे नियुक्ति के लिए। अब जब नियुक्ति हो जाएगी तभी हम आपको बता पाएंगे, लेकिन बहुत जल्दी नियुक्ति करेंगे। और हमने एक ही मांग रखी थी, क्योंकि शिक्षाकर्मी कैडर समाप्त हो गया बोले थे, तो हमने अपने रोजगार की एक बात रखी कि हमको कलेक्टर दर में हमारी योग्यता के अनुसार नियुक्ति दी जाए। और सीएम साहब के तरफ से सकारात्मक पहल की गई है, तो हमें खुशी है कि हमारे बच्चों का भविष्य बन जाएगा, क्योंकि हमारे बच्चे और हम लोग हमारे मुखिया के जाने के बाद हम लोग भटक रहे थे, दर दर के हो गए थे, लेकिन ये सीएम साहब ने हमको रोजगार देने के लिए सकारात्मक पहल की। उनका मैं बहुत बहुत दिल से आभार व्यक्त करती हूँ और धन्यवाद देती हूँ कि उन्होंने छत्तीसगढ़ की जो विधवा महिलाएं बैठी थी, उनकी पीड़ा को समझते हुए उन्होंने हमको रोजगार देने की बात करी है। हम लोग 307 दिन से आंदोलनरत बूढ़ा तालाब धरना स्थल पे थे, तो सीएम हाउस से कुछ प्रतिनिधिमंडल सलाहकार उनके आए थे और सीएम साहब से आज का समय मिला था 11 बजे, 11:30 बजे मिलने का। तो हम लोग अंदर गए, उसके बाद सीएम साहब आए, उसके बाद इतना अच्छा सकारात्मक निर्णय हुआ कि तत्काल में फैसला लेंगे और धरना स्थगित करके हम सीएम साहब से मिले। और हमारी जो भी दुख था उसका निराकरण किए और दुख भी जताया कि जल्द आप लोगों का मांग पूरा कर दिया जाएगा, अपने अपने घर लौट जाओ। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर आदिम जाति कल्याण विभाग के आकस्मिक कर्मचारी संघ ह आयुक्त ल दिन ज्ञापन। जगदलपुर म आदिम जाति कल्याण विभाग में कार्य करने वाला आकस्मिक निधि के चतुर्थ श्रेणी कर्मचारी मन आज अपन समस्या ल लेके सहायक आयुक्त ल ज्ञापन सौंपिन। कार्यकारिणी प्रांत अध्यक्ष शासकीय लघु वेतन कर्मचारी संघ डहार ले बसंत लाल जैन ह किहिन कि आकस्मिक निधि के कर्मचारी मन ल अइसे केहे गे रिहिसे कि 2014 में विज्ञापन निकले के बाद भर्ती के बाद से एक साल बाद ओमन ल नियमित वेतन दे जाही अउ दूसर किस्म के सुविधा घलो दे जाही। फेर आज तक के ये आकस्मिक निधि के कर्मचारी मन ल नियमित वेतन नइ दे जात हे। आज हम सहायक आयुक्त को ज्ञापन देने आए हैं, साथ ही कलेक्टर, कमिश्नर और माननीय लखेश्वर बघेल प्राधिकरण के अध्यक्ष को। हमारी समस्या 5 साल से यथावत पड़ा है। 2014 सीधी भर्ती शासन द्वारा किया गया, उसमें कार्यभारित आकस्मिकता निधि कलेक्टर दर के पद पर 3 वर्ष की सेवा पूर्ण करने के उपरांत उन्हें अस्थायी नियमित वेतनमान की पात्रता होगी। उस आदेश के तहत 2017 में 3 साल पूरा हुआ, 2017 दिसंबर में इनको नियमित आदेश होना चाहिए, लेकिन अधिकारियों के मनमानी के चलते दिसंबर 2008 में आदेश जारी किया नियमितीकरण का। आदेश 17 से ही लागू हुआ, लेकिन तनख्वाह बना जो 2018 में आदेश के बाद, तो मई 2019 में। इस प्रकार 16 से 17 माह हमारा कलेक्टर दर के अतिरिक्त वेतन का अंतर राशि हमें आज तक नहीं मिला। उनकर कहना रहिसे कि सरकार के नियम अइसे हे कि आकस्मिक निधि के कर्मचारी मन ला कोनो फायदा नइ मिलत हे अउ उनकर सेवा भी अभी तक निश्चित नइ हो पाए हे। एखर से उनकर घर परिवार ऊपर आर्थिक संकट आ गे हे। एखर सेती प्रशासन ला तत्काल ध्यान दे के आकस्मिक निधि के कर्मचारी मन के समस्या के समाधान करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। संविलियन अउ नियमितीकरण के मांग ल लेके अतिथि शिक्षक संघ करत हावे आंदोलन। राज्य अतिथि शिक्षक विद्या मितान कल्याण संघ छत्तीसगढ़ डहार ले काली सोमवार के अपन आंदोलन के पहली चरण के शुरुआत करे गिस। ये अनिश्चितकालीन आंदोलन के शुरुआत में संगठन के सदस्य मन महादेव के जलाभिषेक करिन अउ कांग्रेस सरकार ला सद्बुद्धि दे के प्रार्थना करिन। प्रदर्शनकारी मन के कहना रहिसे कि कांग्रेस के जन घोषणा पत्र में 2018 में अइसे वादा करे गे रहिसे कि अतिथि शिक्षक मन ला अउ विद्या मितान मन ला नियमितीकरण करे जाही अउ संविलियन के फायदा दे जाही, लेकिन अभी मुलाकात के बाद भी मुख्यमंत्री डहार ले ए विषय में कोनो किस्म के फैसला नहीं करे गे हे, जबकि मुलाकात के दौरान घलो ये बात के वादा करे गे रहिसे कि विद्या मितान और अतिथि शिक्षक मन ला संविलियन करे जाही, संग संग पूरा 12 महीना के वेतन दे जाही और सरकारी कर्मचारी मन पर लागू होने वाला छुट्टी के संगे संग निलंबन के बहाली के भी सुविधा दे जाही। फेर अभी तक के ये आश्वासन ऊपर कोनो भी आदेश नहीं निकाले गे हे। आंदोलन करने वाला शिक्षक मन किहिन कि अवइया दिन म घलो बारी-बारी से शिक्षक संघ के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन अइसने प्रदर्शन जारी रखही। छत्तीसगढ़ विद्या मितान अतिथि कल्याण संघ के अनिश्चितकालीन आंदोलन के प्रथम चरण का आज प्रथम दिन है, जिसमें शंकर भगवान की पूजा करके हम माननीय मुख्यमंत्री जी के लिए एक सबल प्रदान करने के लिए भगवान शिव से प्रार्थना किए हैं कि हे भगवान शिव, हमारे माननीय मुख्यमंत्री जी को सबलता प्रदान कीजिए, ताकि वो हमारे कांग्रेस जन घोषणा पत्र में हमसे जो वादा किए हैं, उस वादा को वो पूरा कर सके। यही कामना से हम लोग आज सांकेतिक रूप से हड़ताल कर रहे हैं और माननीय मुख्यमंत्री जी से कहना चाहते हैं कि भूपेश है तो भरोसा है, हम पे आप पर भरोसा है। 15 अगस्त को आप बिल्कुल हम लोगों के लिए नियमितीकरण की घोषणा करके हमारे लिए सौगात प्रदान करेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जगदलपुर के भाटागुंडा गांव म उहां के विधायक रेखचंद ह करिन जनहित के कारज। अवइया विधानसभा चुनाव ला देखत कांग्रेस ह लगातार अलग-अलग शहर अउ गांव म जनसंपर्क अभियान चलावत हे। इही कड़ी म रविवार के दिन म जगदलपुर के विधायक अउ संसदीय सचिव रेखचंद जैन ह ब्लॉक मुख्यालय के गांव भाटागुड़ा म जाके सरकारी योजना के हितग्राही मन से मुलाकात करिन अउ उनला योजना के फायदा के बारे में जानकारी दीन। ए बेरा म रेखचंद जैन ह किहिन कि राज्य सरकार के जम्मो योजना महिला, गरीब, आदिवासी, किसान अउ युवा मन के कल्याण बर शुरू करे गे हे। ये योजना के ज्यादा से ज्यादा लोगन मन ला फायदा उठाना चाही, तभी सरकार के उद्देश्य ह पूरा होही। ए कार्यक्रम के दौरान नवा-नवा योजना के बारे में जउन हितग्राही मन ला जानकारी नहीं हे, ओमन से दरखास्त घलो भरवाए गिस अउ ओमन मन ला जानकारी दे गिस। ए कार्यक्रम में रेखचंद जैन के साथ में कांग्रेस के स्थानीय पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर म मुख्यमंत्री भूपेश बघेल के दौरा के दौरान 97 साल के सियान ह करिन भूपेश बघेल के तारीफ। राज्य के कांग्रेस सरकार कतको घांव अइसे दावा करथे कि ओहा मजदूर, किसान, गरीब, महिला, युवा, जम्मो वर्ग के कल्याण बर कोनो न कोनो किसम के योजना चलावत हे। फेर जगदलपुर म काली एक 97 साल के बुजुर्ग ह किहिस कि ओला राज्य सरकार के किसान संबंधी योजना के लाभ मिलत हे अउ एखर सेती अइसे भरोसा हे कि जब तक कांग्रेस के सरकार रही, ओला ये लाभ मिलत रही। ए सियान के नाम रामू हे, जउन कहिथे कि भूपेश बघेल के योजना से ओला पाछू 4.5 साल में खेती किसानी के काम में पूरा फायदा मिलिस हे। ये बुजुर्ग ह राज्य सरकार के विधायक रेखचंद जैन के कार्यालय म उनखर से मिले बर पहुंचे रहिस हे। ओखर संग गांव के सरपंच अउ दूसर स्थानीय जनप्रतिनिधि अउ ग्रामीण मन घलो मौजूद रहिन। ये जम्मो ग्रामीण मन किहिन कि पाछू 4.5 साल म कांग्रेस सरकार के योजना के सेती आदिवासी, मजदूर, गरीब, किसान समेत अलग-अलग वर्ग ला कतकोन किसम के फायदा हो हे। भूपेश साहब तो भरोसा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सीतापुर ले मंगरेलगढ़ तक निकाले गिस कांवड़ यात्रा। एमे भक्त मन के बहुत ज्यादा हुजूम अउ भीड़ देखे गिस। सावन सोमवार के पांचवा दिन म सीतापुर क्षेत्र में काली कांवड़िया मन के यात्रा निकाले गिस। ए यात्रा ह देवगढ़ विष्णु धाम शिव मंदिर में जल अभिषेक करे बर निकाले गे रिहिस हे। ए संबंध में सहयोग फाउंडेशन के सदस्य ऋषिकेश गुप्तइन कि सीतापुर ले देवगढ़ तक के 8 किलोमीटर के यात्रा में बड़ संख्या में श्रद्धालु मन कांवड़ में जल लेके महादेव के अभिषेक करे बर रवाना होइन। रास्ता भर एमन महादेव के जयकारा लगावत रिहिन अउ जगह-जगह ए कांवड़िया मन के स्वागत, सत्कार और अभिनंदन घलो करे गिस। हमारे ग्राम देवगढ़ में विष्णु धाम के पास इस वर्ष नवनिर्मित भोले बाबा के एक मंदिर की स्थापना हुई है। इस वजह से हम लोग माँ मंगरेलगढ़ के धाम से विष्णु धाम हेतु, मतलब, पैदल जलाभिषेक के लिए निकल रहे हैं। इसमें 250 से 300 तो अभी तक आ चुके हैं और गाँव से और भी आ रहे हैं, निरंतर आ रहे हैं। उम्मीद है 1000 से 1500 लोग हमारे साथ कांवड़ यात्रा करेंगे। उनकर कहना रहिस हे कि सीतापुर में सहयोग फाउंडेशन डहार ले मंगरेलगढ़ से देवगढ़ के विष्णुधाम शिव मंदिर तक के कांवड़ यात्रा के शुरुआत करे गे हे, जेन हर साल सावन के महीना में निकाले जाथे। ये यात्रा में भक्त मन खुद से ही पूरा उत्साह के साथ भाग लेथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। शिवनाथ नदी के बाढ़ म बोहा गे सुपेला भेलई के एक झन युवक ह, गोताखोर मन करत हावे ओकर खोजबीन अउ तलाश। दुर्ग म इतवार के दिन एक लड़का ह फ्रेंडशिप डे के पिकनिक मनाए बर गे रिहिस हे, फेर उही दौरान अचानक शिवनाथ नदी में बोहाए से ओकर कोनो पता नइ चले हे। बताया जात हे कि दोस्त मन के साथ में पिकनिक मनाए बर गे ये लड़का ह अचानक शिवनाथ नदी में डूब गिस। दोस्त यार मन से मदद मांगे बर आग्रह घलो करिस, लेकिन दोस्त यार मन के तीर में रस्सी अउ कोनो दूसर सामान नइ होए के सेती लड़का आखिर तेज बहाव के शिकार होके बाहिर निकल गे। पुलिस डहार ले बताए गे हे कि ये युवक के पहचान सुपेला कॉलोनी निवासी 17 साल के विकास यादव के रूप में करे गे हे। रविवार के करीब शाम 4 से 5 बजे के बीच ये विकास यादव ह अपन संगवारी मन संग पिकनिक मनाए बर गे रिहिस हे। फेर जेवरा सिरसा खमरिया भाटा के तीर म शिवनाथ नदी के बहाव काफी तेज रिहिस हे। उहां अचानक ये लड़का के उतरे से बहाव के बीच में जाए से विकास यादव भी बोहा गिस। पुलिस अउ गोताखोर के टीम ह अभी ओकर पता लगाए के प्रयास करत हे, फेर अभी तक के ओकर कोनो जानकारी नइ मिल पाए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue court का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।